अब देख डरे हमर नाचा ला, अब देखो सबो झन हमर तमाशा ला ना। मैं ए गांव के मंडलिन आंव, अउ ए घर के घलो मंडलिन आंव। हमर मास्टर हा, हम जइसे बड़े आदमी हवन, तइसे बड़े आदमी घर के बहू ला आथे बहिनी। काली जुआर 12 बजे गे हवय बरात ह, मैं कतका बेर के देखत हों, आ जतिस, आ जतिस ईमान। तुमन तो के हवय हमर समधी ह, एक मेटाडोर दहेज, 40,000 पैसा, तुमन आथे त एक जगह गांज के रख रहिथो। मैं अंगना भर बगराहूं, सब झन अइसे आके देखहू, मैं तुंहर घर जाथों देखे ला, त हमरो घर आहू ईमान, रट रट ले जाही जाही वो गऊ गे हवय, कतका बेर आही, कतका बेर आही, कहिके गऊ मैं देखत हों, ईमान देखत हों। ए ठाकुर। ओए। वाह यार, बड़ा खुशी के बात। भारी। है नहीं? आज हमर घर में दे गांव में बहुत बढ़िया हमन अपन बहू ल बिहा के ले आएन। अतेक ठाकुर ते हैं यार। हमर गांव में एदे बहुत बढ़िया अपन बहू ल बिहा के ले आएन ठाकुर। हाँ। तो मोर इहाँ मास्टरिन ला जान बता दे, डोला परसन करके ले जाही हमन ला। ले ठीक है, मैं जावत हूँ। हाँ, जल्दी जाए। ए, हेलो। हेलो। कपाट ला खोलो। ए, खोल दे रे, ए, तिल देख। ए, मालती। काय? बारात ह आगे। अई बारात आगे? डोला का परसन करके ले आ। हाँ, कइसन पेट ला रमजात हस बाबू, इमा? जादा खा ले हस का? भारी खाए हों। त बड़े घर के बड़े बात बाबू, बड़े घर आनी बानी खवाथे, ओकरे सेती जादा इहर महकत हे, धुंगिया ढकार हे। ये दाई जादा मत ढका। चल, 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 चल। हाँ, ले चल। चल, चल, चल। पानी उनी धर ले। हाँ, आनत हंव। आई, आई, पानी। खुशी रह मास्टर। संगवारी हो, एखर बर निकल गे इहाँ पानी, अउ गे रेहेन तिहाँ खाए हन आनी अउ बानी दादा, कइसे करबे, पचत नइ हे। ए मास्टर जी। हाँ, का हे? ए लोटा के पानी मोला देस, अच्छा के बात हे, बाकी बहू हे ना, ओला घर में लेके जा, बढ़िया। आई, बहू हे। चल, चल बेटी, घर डाहन ए पानी। खुशी रह बेटी, खुशी रह। ओए। देख तो यार। काहे? अरे गांव बस्ती के मन देखत हे, देख तो आज रिटायर मास्टर घर हाँ, हाँ। शादी हो गे। हाँ। पर चाय पानी के आसरा नहीं कि के कम से कम चाय ला पिया देतिस कि देखत हे ना। जा ठाकुर ते गांव ला झारो झार बला दे, हमर घर चाय पानी पी लिही आय। सही बात ल कहे, कोई भी काम होथे, गांव वाले ल पहिली बलाथे। रिटायर मास्टर अपन बहू धर के लाने हे, दाई तुमन ला झारा झार नेवता हे। सब झन आहू इखर घर अउ दबा दबा खाहू, नइ खा सकू तुहर नाती मन बर ले जाहू। लइका मन ला नेवता हे, सियान मन ला नेवता हे। हमर नाचा संघ के अध्यक्ष, उपाध्यक्ष, जम्मो संगवारी मन ला सादर सादर प्रणाम, जय जोहार हे। रिटायर मास्टर घर के झारा झारा नेवता हे। चल भैया, जावा मैं ओ डहार, कते संग लगे रहूं। पूछ रे बाबू। ए मास्टर जी। काय? ए गांव बस्ती के मन आवत हे हमर घर मा। हाँ। बढ़िया चाय पानी बना के रखबे। अउ ए गांव के सरपंच हे ना, हाँ। अउ जेन हमर समिति वाले भैया हे ना नाचा महोत्सव के, हाँ। वो भैया मन ले स्वयं बला के ले आहूं अउ ते चाय बना के रखबे, नाश्ता हाँ, पानी। तोला बलाए ला आथे तहूँ जा, हमरो फर्ज बनथे। बिल्कुल, बिल्कुल भाई, हाँ, ले जा। जात हूँ। का रे, का सुनत हस दाई? मैं बहू वाले हो गया रे, ईमान, का सुंदर लगत बेटा। वाह। भाग फबत रे, दूल्हा बने रहे तरे। ते अतका खुशी हस अउ मोला भूख के मारे मोर पेट में पोटा मुसवा कूदत हे। अई तो तोर ससुर घर खा पिए नइ दिस रे। ते तो खाना के बात बहुत दूर के बात हे दाई। हाँ। वो घर में मोला एक लोटा पानी नहीं मिले हे। अई पानी घलो नहीं दिस। पानी नहीं मिले हे। ते खाना होही ते मोला जल्द से जल्द खाना खाए बर दे। ये दाई खाना बनैया मन तो अभी बनात बेटा, मैं तोर बर चाय बना देथों रे। अच्छा चाय बनाबे दाई? हाँ। ले जल्दी कर चाय बना दे। हाँ बेटा मैं चाय बनावत हूँ। हाँ का बेटी? चाय बनाय कहाथे बेटी। दाई। का? देख तो दाई, तुमन बनाहू त चाय शोभा नहीं देवे दाई। मैं बनाहूँ त चाय शोभा आय हो। हाँ ले बेटी, ते ले बना मैं दे। चाय बना दाई। मैं नवा नवा बहू आहे, कहाँ तियार हूँ कहात हे बेटी, ले बनाओ। हाँ दाई, ये दे बन गे चाय। ले दे चाय या। ए, सुनत हस? मैं तोरे घर हाथ के चाय तो बहुत दूर की बात हे, एक गिलास पानी ल नी पिए के रहूं। आज तोर हाथ में चाय ल भेजवाए हत्यारी तमन्ना। ए दाई, का रे? सुनत हस? का रे? मैं तोला का बोले रहूं? का बोले रहे? अरे जेखर हाथ के मैं पानी ल नी पियों कहे रहूं, आज ते ओखर हाथ में चाय ल भेजवा देस। अरे ओखर छइहां खुंदना मैं पसंद नी करे रहूं। ये दाई, मोर हाथ ले ते काबर टेंशन लेथस बेटा? फेर आते जात बहू बेटी ल नहीं मारे रे। का होही, एक कन चाय बना दिस, मैं बनाहूं बेटा, नहीं मारे। दुनिया ह देखही त का कही, फलानी घर नवा नवा बहू आहे, ओखर बेटा मारत हे, हमर फदियत हो जाही बेटा, मत मार। मैं कहे रहेंव तेन बात याद हे नहीं? हाँ बेटा, मैं सरी सियानी करत, मैं जानत हों रे। अइसे का? ले ठीक हे दाई, ओ मेर के बात ला बना ले। उठ बेटी, उठ। दाई। का बेटी? देख तो दाई, आते साथ तोर बेटा मोर बर अतिक का नाराज हे दाई। ये दाई, एक झन लइका, ईमान एक झन एकलौता सन रहिथे, तेन चढ़े बढ़े रहिथे ओ। कखरो बात ला नहीं सुने, गुस्सेला सने बेटी, धीरे धीरे सब समझ जही। आ, आ घर डहना। हाँ दाई, ले चल। हाँ। ए मास्टरिन। हाँ, कहा ना? जब मैं सरपंच घर गेंव ना, चाय पिए बर चल के बलाए बर, हाँ। तो सरपंच काय कहत रहिस जानथस? का कहत रहिस? देख तो मास्टर, हमन गंगा सागर जावत हन, दो चार आठ दिन में घूम के आबो कहिके कहत रहिन ना। हाँ। जब ओतेक बड़ बुजुर्ग सियान मन जावत हे ना, तो मोरो इच्छा बनत हे, मास्टरिन महूं चल देतेंव, गंगा सागर ले घूम के आ जातेंव। ये बने बात हे ओ ईमान, गंगा सागर संगवारी संगवारी जाबे त गाड़ी मोटर ह कम लगथे। सही बात हे। त आज मोर मुड़ के बोझा उतर गे, बहू ला देंव अपन घर मा, घर के सियान तें बन गेस, घर ला संभालना तोला हे। तो जब मास्टरिन मैं ओतका दूर जात हों ना, त कुछ पहिचान चिन्हा मंगा लेन मास्टरिन। ए दाई, मोर तीर सरी चीज हवय, ए बिहाव बर होइस हवय, मैं सरी चीज ले डरे हवं, काहीं चीज के कमी नहीं हे मोर तीर तो। ते बोलेस ना, मैं समझ गेंव, ले अपन विचार से ला लूहूं। ए बेटी लक्ष्मी। हाँ बाबूजी। देख तो बेटी, मैं गंगा सागर जावत हों, तीरथ धाम करके दो चार आठ दिन में आ जाहूं मैं, हाँ, त कुछ चिन्हा पहिचान मंगा लेन बेटी। देख तो बाबूजी, मैं अभी मइके ले आए हंव, अउ कुछ चिन्हा धर के आए हंव बाबूजी। तुमन ला मोर बर चिन्हा लाए के विचार हे बाबूजी। बिल्कुल बेटी। सिर्फ एक ठो साड़ी बस ले लाहा बाबूजी। अच्छा, साड़ी? हाँ बाबूजी। ले बिल्कुल लक्ष्मी, मैं साड़ी ले आहूं, अउ घर में बड़ा सुनता लगा, सुनता हाँ बाबूजी। ले पाँव परत बाबूजी। खुशी रहा बेटी। ले मैं जावत हंव। हाँ। आई हो? हाँ दाई। नहीं, मैं तोला पूछथों एतिया। काय दाई, काय हो? जेन दिन बर बिहाव होइस हे, तेन दिन तोर ददा ह का के एक मेटाडोर दही जाही, 40,000 पैसा आही, कतका बेर आही हो? अभी दू चार दिन में आही हो? हाँ? दुनार दिन लगही हो। दाई। का? ई बात ला कोन बोलिस हे दाई? अई तोर ददा ह स्वयं बोले हवय, तब हम कहत हन, कहाँ हे 40,000 पैसा ह? हाँ? दाई। का? तोला पैसा के जरूरत हे दाई। हाँ? जा बाबूजी साथ बात करके मांग के ले लाबे दाई। हाँ, ये फुटहा सन, फुटहा सन ए संदूक ला धर के आए हस। 4 दिन के बहू, अभी 2 दिन न 3 दिन हे, मोला जरूरत बतात हस रे। जरूरत बतात हस। 5 पैसा बहू कहीं चीज ह नहीं आए हे, मोला जरूरत बतात, मोला जरूरत हे। ते ह सीधा बा जा पैसा ल धर के आबे, त मोर घर म तोर सकल ला देखाबे, नहीं त मत आबे घर म लौट के। वो तो फुटहा साला धर मुर्दा निकले तेन ह। अरे रानी, हमला 10 बजे के टाइम बताए, मगर अभी तक के पता नहीं हे कोन जगह जाके पता ल लगाओं। ए गली ले ओ गली, ओ खार ले ओ खार खोजत रहिथंव। अरे कहाँ निकल गे? अतका इंतजार करत हे मोला। देख ले, मैं कॉलेज में आ गे हंव, अरे पप्पू कतरा हे दिखत नहीं हे, काबर कि ओला देखे बिना ना, अउ ओकर सन बात करे बिना, ना तो मोला चैन आए, ना तो भूख लगे, ना तो प्यास लगे, ना तो नींद आए। फेर ए कते डहर हवे, हमला 10 बजे टाइम बता रहे, अउ 10 बज गे, अउ मैं आ गे हंव, तभो नहीं दिखत हे, चल जाके खोजंव ओला। कोन डहर निकल गे? अभी तक के नहीं दिखत हे। अरे देखत देखत मोर आँखी पिरा गे। हे भगवान, मैं कतेक ला खोजंव तोला। काखर हिम्मत हे, जोन मोला धक्का मारत रेंग दिस। अरे का बतांव तोला, मैं तोर पास में जा ले लंव, तब मैं तोर मजा ला बताहूं। देख ले बहिनी, ए कोन हरे तेन हा, आते साथ मोला धक्का मारत हे। अतना बड़ रद्दा नहीं दिखत होही, त अतना बड़ लड़की के तो दिखत होही। अब जान दा के जाके एखर मजा ल बताहूं। ऐ पप्पू तैं? अरे रानी तैं? अरे मैं सोचत रहेंव कोई और मोला धक्का मारत हे कहिके, अगर तोर जगह में कोई होतिस ना, खींच के झापट देतेंव। मोला ना? मैं गिर देती। मोला? हाँ? ऐ महूं सोचत रहेंव पप्पू, हाँ। ते होगे तब बांच गे, तोर जगह में कोई दूसर रहिस ना, निकालते सैंडल खींच के गाल ला दे रहते। अच्छा मोला? नहीं पप्पू, दूसर ला कथंव, तोला काबर ऐसे का? मैं सोचत रहेंव मुही ला मार दिही का कहिके। सुनत हस? हाँ। तैं मोला कतका इंतजार करत हस, मैं तोला ना एक दिन नहीं देखों ना, मोला एक एक महीना बरोबर लगथे। वही रानी। उसने हाल मोरो हे पप्पू। हाँ। का दुख ला बताहूं मैं? अउ एक बात पूछें पप्पू? का बात हे? वैसे तैं मोला कतना मया करथस पप्पू? अच्छा, तैं मया के बात ला पूछे। हाँ। मैं तोला कतका मया करथंव, मैं तोला दिल जान से ज्यादा मया करथंव रानी। ऐसे का? हाँ। त एक बात रहिस पप्पू, मतलब मोर मन में अब्बड़ दिन के नहीं गुंजत रहिस हे, वो बात तोला बोलना चाहत हंव पप्पू। अच्छा, का बात हे तेन ला बोल ना, अरे खुल के बोल, तैं बिंदास बोल रानी। देख रे पप्पू, मैं ह कॉलेज जात हंव कहिके मैं तोर संग छुप छुप के मिले आथंव, अउ दुनिया के देखही तेन काय कही, देख तो एखर दाई ददा मन एला कॉलेज भेजथे, अउ टुरी ह तेन छुप छुप के टुरा सन मिले जाथे कहिके। अच्छा, सही बात ला कही। हाँ, काबर बतांव पप्पू, हाँ? हमर लड़कियन के यह नहीं इज्जत नहीं, कांच बरोबर होथन पप्पू, हमर लड़की मन, अगर कांच एक बार टूट गे ना, वो दोबारा नहीं जुड़े, वैसे हमर इज्जत के में एक बार दाग लग गे ना हमर दामन में, तेन दोबारा नहीं छूटे पप्पू। त मैं तोला ये कहत रहेंव, मोर संग शादी कर लेतेस का कहत रहेंव। अच्छा, तैं शादी के बात ला करत हस? हाँ। सुनत हस, शादी करे बर करबो, हाँ। मगर ना कहाँ शादी करबो पता हे? बताबे तभी तो जानहूं। वो दरिया के पार में शिव भगवान के मंदिर हे ना, हाँ। उहें जाबो दोनों झन, हाँ। अउ जयमाला शादी करके आ जाबो रानी। त के बजे आहूं पप्पू? सुनत हस? हाँ। तैं 12 बजे आ जाबे। ऐसे का? हाँ। तभे तो काय कथंव सुनथस पप्पू? काय कथस बता ना। सुना ना। सुना ना। का जादू मंतर मारे तैं मोला, का जादू मंतर मारे तैं मोला, कर डारे अपन बस मा, तोर मया हा, तोर मया हा, तोर नहीं, त इहीच मेर हवस, इही मेर रोबे त आ जाही पैसा ह। सीधा बजा। रोवत हस, वहाँ रे दोकही बरोबर दुआरी में बइठ ले, अतका बेर ले नइ गे हस, तोर जांगर ह नइ चलत हे। जा सीधा बाय, पैसा ल धर के आबे त आबे, नहीं ते घर में मत आबे। ये ले जा तो संदूक ला। देख भगवान, आज मोर गरीब बाबूजी घर खाए बर अन्न ह नइ हे भगवान। रहे बर सुंदर झोपड़ी घर ह नइ हे मालिक। आज मोर बाबूजी कहाँ जाहूं त ए पापी जीव के मुंह से का बोली ला सुनाहूं त बाबू तोला दाई मंगाथे कहिके। हे भगवान, आज तो मैं कइसे आवाज देहूं बाबूजी के दरवाजा में जाके? हे भगवान, आज मोला मरना दे देते मालिक, आज जीना दे दे भगवान। हे दाई, जेन दिन मोला जनम दे, तेन दिन मरन दे देते, आज मैं ससुराल के दुख ला नइ जानतेंव दाई। लगत हे गा, लक्ष्मी आवत तइसे लगथे। बहुत दिन के बाद में आवत हे लक्ष्मी, अतेक मोला खुशी लगत हे, मोर बेटी आवत हे त। बाबू, नइ सुनस का गो? हाँ, काय लक्ष्मी? बाबू। लक्ष्मी? हाँ गो। तैं दरवाजा में कइसे बइठे? हाँ बाबू। खुशी रह बेटा। ए लक्ष्मी, आज तक तोर आँखी में आंसू नइ देखे रहेंव बेटी। अइसे तोर का बात होगे, तोर आँखी में आंसू चलत हे बेटी? बाबू, तैं 40,000 पइसा एक मेटाडोर दाइज बोले हस का बाबू? लक्ष्मी। हाँ गो। अरे दिन भर में मोला खाए बर, अरे पसिया ह मिलत नहीं ते में मोर औकात कहाँ रही 40,000 के? ए बात ला कोन किहिसे लक्ष्मी? बाबू, ए बात ला हमर सास दाई बोलिस हवय बेटी। तोर बाबूजी 40,000 पइसा एक मेटाडोर दाइज बोले हे, जा लाबे कहिके भेजे हे बाबू। अइसे बेटी? हाँ गो। ले संग में तोर जात हूँ मैं, चल। ले चल बाबू। दाई, ए दाई, दाई, पइसा त नइ पाए दाई। नहीं, पइसा नइ पाए त तोर उठ जा बेटा। अरे बचपन के तेर कइसे होथे, महतारी के ममता नइ जाने। अरे तोला मैं गोरस धर के नइ पिलाय, मैं अपन छाती खून ल पिला के तोला पाले हँव बेटी। मोर सामने में ए तरह के, मैं ठीक हे, मैं जात ही में रह बेटी। सुनत हो? काय? का सुनात हस? पइसा धर के नइ आस, हमला का सुनाला हस? पैसा? हाँ? मैं तो नहीं कहे हूँ भाई पैसा। नहीं, 40,000 पैसा देहूँ केहे हस, एक मेटाडोर दहेज देहूँ केहे हस, कहाँ गे हे तोर पैसा अउ दहेज ह? एला कोन किहिसे? हाँ, हमर घर के मास्टर ह बताए हवय। मास्टर किहिसे? त? बला मास्टर ला। मास्टर तीरथ धाम गे हे, सरी सियानी मैं करथों, सीधा बात 40,000 पैसा ला, नहीं तोर बेटी ल इहाँ लेग जा। कोई जरूरत नहीं। देख तो दाई ददा हो, आज का कहत हे, मोला 40,000 रुपया ला, नहीं ते तोर बेटी ला संग में लेग जा कहत हे। एक तो मोर बेटी ह मुरही पोटी, बेटी ल मैं कोन में लेग के कहाँ खड़ा करहूँ? अरे दुनिया में बदनाम होही एक गरीब के बेटी जहाँ तहाँ खोद के। सुनत हो? काय? कोई बात नहीं, मोला 4 दिन के मोहलत दे देव भाई। आई, ते 4 दिन के कहिथस, मैं 8 दिन के मोहलत देहूँ, फेर मोर पैसा होना। ठीक हे, मैं जावत हूँ। हाँ, मोर चुरा समझ में आबे, सीधा बाय पैसा धर के आबे। हाँ। हाँ, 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 करत हा। ए लक्ष्मी। हाँ बाबू। बेटी, मैं पैसा बर जात हूँ बेटी, तेहा रोबे गाबे झन बेटी, रहा बेटी। बाबू, आज मोर खातिर तैं काखर दरवाजा, काखर अंगना में जाके आज भटकबे बाबू। लक्ष्मी, अरे तोर खातिर तो अपन मैं जीव ला दे दूं बेटी, अपन तन ला गहना धर के तोर बर जरूर पैसा लाहूं बेटी, मगर तोर आँखी में आंसू नहीं देख सकूं बेटी। मैं जावत हूँ बेटी। बाबूजी कहाँ से पाही के चिंता मत कर, मैं जरूर लावत हूँ। हाँ बाबू। जिनगी हा जिनगी बर रोना हो गे रे। जिनगी हा जिनगी बर रोना हो गे रे। आँखी में आंसू ला धोना हो गे रे। आँखी में आंसू ला धोना हो गे रे। जिनगी हा जिनगी बर रोना हो गे रे। जिनगी हा जिनगी बर रोना हो गे रे। ए सरपंच दादा। कइसे सियान, काय? मोला 40,000 रुपया दे देते ददा। सुनत हस दाऊ? हाँ। आज 2 साल होगे, जानत हस तेहा, सुरता होही, त मैं सुरता करा देत हंव। हाँ ददा, सुरता करा दे। 20,000 रुपया लेगे हस दाऊ तेहा। हाँ। पटाहूं कहत कहत मैं तोर लिहाज करत हंव, सियान अस तेहा मोर। एखर सेती तोला नइ मांग पाए हंव। अउ आज अतका रुपया मांगत हस, जेन तोर हैसियत नइ हे, ओतका रुपया मोला फेर मांगत हस। हाँ ददा। तो मैं सोचथंव, तो ओतेक ओतेक रुपया ल मैं ह का के आधार में देवंव, अइसे मैं सोचथंव दाऊ। सही कहत हस ददा। अरे मैं तोला 40,000 रुपया नइ दे सकत आज मैं हा, तोरो 20,000 ल नइ दे, 40,000 का दे सकहूं, मगर अपन बेटी के खातिर एक ठो मोर मकान हे, तेला मैं तोर मेर बेच दूं ददा, दे देते मोला 40,000। अच्छा, मकान ल बेचबे? हाँ ददा। ले ठीक हे, उही आधार में दे सकत हंव मैं, हाँ। दे दे ददा। हाँ। जाओ, अब पैसा तो पा गे हंव। ए लक्ष्मी। हाँ बाबू। सुनत हस? हाँ गो। तोर सास माँ ल बता दे, बाबूजी आ गे के। हाँ बाबू। दाई। हाँ, का? मैं मोला दाई दाई मत कहे कर, मैं तोर सास हंव। भरी दाई करत हस, का हे? बाबूजी आ गे हवय दाई। हाँ, आए हे? हाँ दाई, ए दे हवय। कते डहर हे? ए दे हवन भई। हाँ, त हवस, पैसा ला हस। देखत हो, अरे मैं हा एखर जौंजर के होतेंव, एखर चीज वाले होतेंव, त आज मोर सामने में आतिस। अरे जेन रस्ता में समधिन ह रेंगथे, जेन कुरिया में समधिन रहिथे, तेन में समधी ह जाय नहीं, समधी ल देख के दुरिहा रहिथे, मुंह ल ढांक के चलथे। अरे मैं गरीब हंव, तेखर सेती आज मोला एक कतेक आत हे मोर सामने में। सुनत हो? काय? पैसा तो नहीं पाएंव। पैसा नहीं पाया? हाँ। तो धर तोर बेटी सीधा बाय लेग जा। आज पैसा नहीं पाएंव, का मोर बेटी लेग जा कहत हस। कोई बात, ए पैसा तो ला ले, मैं अपन मकान ला बेच के, अउ का पैसा के मुंह कर देखूं। सुनत हो? काय? ले झोंको भाई तुम्हर पैसा ला। अई पैसा ला दे ना। हाँ, ला। उही पहिली नहीं बता रहे थे समधी। ले, ले पैसा दे। दे, दे। ले भाई। इही पहिली बता रही तेस नहीं, कुर्सी कते डहान हे, कुर्सी घलो नहीं लाने हो ईमान। अउ आज मैं बरा, सोहारी, खीर बनाए हों, खा पी के जाबे। गौ। अरे तुहर जैसे मंडल मन हा बरा सोहारी खीर ला खाथो, मैं गरीब खाहूं त मोला का पची, तुही मन ला पचथे वो बरा सोहारी हा। आई। अरे एक दिन तुहर खा लूं तेन मोला पची, अरे मोला तो पसिया मिलत नहीं तेन बरा सोहारी पची। आई खा लेना समधी, एक गोठिया समधी सजन किथे, एक गोठिया मित मितान सन किथे, खा ले जाबे ना, रही जा, गौ। जावत हों भई, काबर महूं ला बनी भूती म जाए लगथे। आई, अब नहीं खास त तोर मर्जी। बेटी लक्ष्मी। हाँ बाबू। देख बेटी, तोर सास ला अपन महतारी समझ के मानबे बेटी। हाँ बाबू। तोर ससुर ला तोर बाप समझबे। मैं तो हवों तभो कोई काम के नहीं हों बेटी। ए घर में तोला मरना हे, ए घर ले मरे निकलबे मगर जिंदा मत निकलबे बेटी। अपन घर के पति ला पति अउ परमेश्वर भगवान जइसे मानबे। अउ मैं जावत हों बेटी, अइसे तो कोई बात के तकलीफ होही बेटी। आज मोर एक झन मोर जीव के टुकड़ा हस बेटी, आज तोला कोई बात के होही त अइसे गलत कदम मत उठाबे बेटी। हाँ बाबू। ले बेटी, जावत हों। आते जल्दी हो, आ जाबे बाबू। अउ मैं कहाँ जाहूँ बेटी, इहें नहीं होता। खुशी रह बेटा। बाबू। हाँ। आज मोर खातिर तैं आज घर ला दे। बाबू, बाबू, आज तैं काकर दुआर पासे में जाके खड़ा हो गे बाबू। तैं चिंता मत कर बेटी, मैं तोला देख के जी सकहूँ, दुरिहा ले कान में सुन के जी सकहूँ बेटी, मगर तोर रोना नहीं देख सकहूँ बेटी। ले जात हूँ मैं बेटी। आई पप्पू। हाँ, कह दे, कह। आई, तोर ससुर ला 40,000 पैसा मंगाय रहेंव बेटा। हाँ, हाँ। 40,000 पैसा ला दिस रे, ईमान। अच्छा, 40,000 पा दिस पैसा ला, ते हा खुश। हाँ, खुश हवं दाई। देख ले, हमर घर दाई ला दहेज अउ पैसा के लालच रहिसे, ओला मिल गे त ओह खुशी हो गे, अउ हमर घर बाबूजी ला बहू मिल गे त ओला खुशी हो गे। अउ मैं जेन ओ लड़की सन वादा करे रहेंव, ओखर का होही दाई? अई, घर के सियानी मैं करत हंव, मैं तोला बार-बार कहत हंव बेटा, मोर रहत ले फिकर मत कर, जा बहू ल कहिबे, चाय बनाय ल कहिबे बहू ला, अउ मइके के नी जास कहिके पूछ लेबे। अइसे? ले ठीक हे दाई, मैं ओला भुलवारत हंव। ए लक्ष्मी। हाँ यार। सुनत हस? हाँ यार। तोला अपन मइके के सुरता नइ आय का? ठीक तो यार। हाँ। अपन माँ मइके के कइसे सुरता नइ आही यार? सुनत हस लक्ष्मी? हाँ यार। हम दोनों झन, मैं सोचे हंव, हम दोनों झन तोर मइके जातेन, एक दू रात रहि के घूम के आ जातेन, अइसे कहिके सोचे हंव लक्ष्मी। हाँ पति देव। सुनत हस? तैं गरमे गरम चाय बना दे, चाय पी लेतेन, तहान एक दिन बाद हमन घूम के आ जाबो। ले हाँ यार, मैं चाय बनात हंव। प्यारी हमारा अमर रहेगा, याद करेगा जमाना। मैं मुमताज हूँ, तू मेरा सारा जहां। प्यार हमारा अमर रहेगा जहां। मैं मुमताज हूँ तेरे ख्वाबों की। ले चाय ला दे। ये दे या, चाय बना डरे हंव। दे। ले दे चाय या। दाई। का बेटी? ले दे चाय हो। हाँ। ये दे बेटा, ये धर चाय ला। दे दाई, दे, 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 दे। धर। मैं काबर धरे कहाथों जानथस? काबर? मैं हा 40,000 पैसा मंगाय, तेनो ला डरिस। हाँ। एला का रखबो रे ईमान? ये दे, गजब दिन के मैं जहर लेके लाने हवं। अरे ये जहर ला मिला देथन, मर। भारी पॉइंट वाले दाई। मोला आहे तब के ओला नी सुहारे, मोला देखे नी भाय, कइसे घुरघुरही दाखिल हवय। गौ, ये ले, जा, दे दे। अउ तोर बर चाय हवय बेटी? दाई, हाँ? सबे चाय ढार दे हंव, लेन तुमन पियव। ये दाई, मैं हा 15 दिन होगे, मैं चाय पानी नी पियों बेटी, मोला शुगर होगे। ले ना, तुमन लइका मन हा पी लेव, तहान महूँ पी लेंव, ले पी ले। हाँ दाई। हाँ, ले पी ले। लक्ष्मी। हाँ, का या? आज चाय भारी आनंद आवत हे। अइसे? हाँ। मैं तो अपन माँ बाप घर में ना, गरीब मोर बाबूजी कभू चाय नहीं पिए, चाय नहीं बनाए। हाँ, आज पहली बार चाय बनाए। हाँ, कइसे हे आज चाय? आज चाय के बात ल मत पूछ लक्ष्मी, आज चाय नहीं, मैं अमृत पियत हों तोर हाथ के, अइसे लगत हे मोला। अइसे का? हाँ, ले पी ले या, कतका मस्त सुंदर लगत हे ना। देख या, मोला तो बनाए नहीं आए। अरे कइसे करबे, होथे कभू कभू, नावा नावा आए रबे ना, त चाय बिगड़। देख कइसे करथस लक्ष्मी? देख तो या। हाँ। मोला कइसे एकदम चक्कर आवत हे या। तैं अपन आप ला संभाल लक्ष्मी। नहीं या, मैं तो नहीं बाँचों, अइसे लगत हे या। क्या लक्ष्मी? दाई! बचा! बचा! जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।